गणपती। दोन हात गजर करा रे भाया, तारे रामेरो गजर करा रे। करधनी केर छ। वा, वा। अनंत उपकार छ भगवंतेरो। हा? जाग्या जाग्याची महिमा। गोकुळ उतरले रामा। गोकुळ उतरले रामा। वा, वा। ए सब हमरो रंक फकीर। कितने सिंहासन चढ़कर बैठे। कितने पहने जंजीर। सुंदर मूर्ति मळी छ। वा, वा, वा। मूर्ति नानकी छ। कीर्ति मोठ छ। कीर्ति मोठ छ। वा, वा। आपणे माईती बापू छ लोगो। हा, हा। हा? वा, वा। जेन बाप कछ। हाओ। बाप बाप केरे छो, बाप कत मळछ? जेन छेनी वोन कळछ। याडी याडी केरे छो, याडी कत मळछ? जेन छेनी वोन कळछ। जेन छेनी वोन कळछ। वा, वा, वा। हा? हा, हा। कताई सुंदर आस्करम लगाय। हाओ, लगाय। हा? वा, वा। आणि जीवन असो मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। असी लागा गरम कुडा। चलेगे। हा, हा। हा? वा, वा। जेरे शिवाय कार्यान सिद्धी लागेनी। लागेनी। कोण संत कच, एकलाल। हो। पृथ्वीरो मोल। मोल। उ गोरमाटीरो। सेवालाल। हा? वा, वा। याडी धरमणी लगाई कलम। हा, भाई, भाई। हा, हा। इथे बोनी वाली रचलम। इथं सोन मला। धरमणी याडी कलम लगाई। लगाई, लगाई। हा? वा, वा। सेवा भायान जन्मेन लाई। लाई, लाई। हा? सेवा भायान जन्मेन लाई। हा। वा, वा। जन्मो जन्मी उपकार फिटेवाळो छे। छेनी, छेनी। પછી याडी एक शब्द अनमोल छ। वा, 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 वा। याडी पुतळा लगाई कलम। हा, भाई, भाई। हा? वा, वा। याडी पुतळा लगाई कलम। कलम। हा? वा, वा। जेन रामराव बापू कछ। हा, हा। असो संत मळेवाळो छेनी। छेनी, छेनी, उई याडी कलम लगाई। हा। हा, याडी कलम लगाई। लगाई। तारी याडी कलम लगाई। मारी याडी कलम लगाई। तारी याडी कलम लगाई करन चार घर पोसी। वा। हा। मारी याडी पगेती। खरेचा। हा। हा। कर्नाटक आंध्रा फर्री दिसतो। तारी याडीर पगेती। हा? हा। अशी 90 किलोर दिसतो। तारी याडीर पगेती। ए छोरा सचार कॉन्वेंटेम शिकरे बी येतो। तारी याडीर पगेती। हा? ई छोरा कुंवारो येतो, तारी याडीर पगेती। पण मारी याडी के कुंवारो रे करन के? तारी कच कमी करेस नी, काय वाया करे वाळो। हा? हा, हा। छोरी देखेन काय टाइम छे? कतच ना। आप तो शेवट सब देरे बेटा कौन सी पसंद कर ले? हा, हा, हा। हा। पगेती काय नाही? पण आपले बजारे जाओ। मारी याडीर पगेती। तारी याडीर पगेती। हा? अरे बे तो तारी याडीर पगेती। हा बा। धन्य तारी याडी, नंबर तरी दवन फोन लगाऊ छु। उच जायची काय? 4-4 वाजे लंग जगारी तारी याडी। वा, वा। हा, हा। मार याडीर पगेती। वा वा, खारेचा तार याडीर पगेती, गाडी फररेचा तार याडीर पगेती। हा बा। हा? पछ? आता भजनेन आया तो तार याडीर पगेती। हा बा। एक दन ऍक्सिडेंट मरिया तो तार याडीर पगेती। फररे तो मरणो तो लागे आवच। अनु कनी पण मार याडीर पगेती कर। हा। हा, हा। कतरी केर छ। हो का? याडी हुन गेला गाई करमा। हा, हा। मारे नाही कर। करतानी हमारे उत्तम भाऊ चंदू चव्हाण, याडीरो मोटो बेटा। ये हमारे भाई सामती 51 रुपया से धन्यवाद, धन्यवाद। सुंदर मूर्ति चली गई। हा, हा। देन बाप कछ। वा, वा, वा। हा? आओ। तोरा कुणा पाळो, कुणा पोसो रे पराण्या। तोन कुण पाळो, कुण पोसो रे प्राण्या? कुण भोगो सकरा? कुण भोगो सकरा? वा, वा। हा? हा, हा। कुण दिनो तोन आधार, तोन आधार। वा, वा, वा। हा। वा, वा। आठवण रे काढी जाय। हा, हा। हा? वा, वा। केरो आठवण रे जाय? केरे। हा? हा, हा। आपण केरी तरी साथ छ काई। वा, वा, वा। हा? हा, हा। छोरा काई किदो एकदा? काई किदो? जंगलेर माई गो। हा, हा। जंगलेर माई गो। चलो गो। वा, वा। पण एक साधू मळगो। हा, हा। साधून काई कच बापू? हाव। म लकडी लेन आयचू। आयचू क लागो। मन तोंड बुगो छ। हा, हा। म जर घर ना गो। हाव, मारी याडी बाप बाटीच खाईनी क लागो। मारी याडी बाप बाटी खाईनी। वा। अन मन नदी कात मारी याडी बाप मर जाव। मर जावच क लागो। जना साधू केला बेटा। हा, हा। तू आवडी तारी याडी बापे सारू कळकळ कररोची। कररोची क लागो। तू मार बात मान। हा, हा। म तार लार लार आऊचू। आऊचू क लागो। आज तू कला पेटेर मस काढतानी सोजो। वा, वा, वा। पेटेर मस काढतानी सोजो क लागो। छोरा काई किदो? हा, हा। लकडीर भारो फेक दिनो। वा, वा, वा। अन घर जातानी आळवटेन लगो। लगो। हा? हा, हा। चारी उडीती। वा। कोई डॉक्टरेन बुलाव, कोई जाणियान बुलाव। हा, हा। करतानी हमारा बंडू भाऊ थावरा जाधव, ये हमारे भाई सामती 51 रुपया सप्रेम माय, धन्यवाद। हा? वा, वा। जाणिया बुलाव, डॉक्टर बुलाव। हा, हा। पण वा। छोरार पेट काई बेसेनी। बेसेनी। छोरार पेट काई बेसेनी। परती साधू चलो आव। वा, वा। साधू चलो आव। जना साधुर पगेम सबन वेन पडगे। हा, हा। साधू कच बाई काई वेगो? हाव, छोरार पेट भारी दुखरो क लागो। बापू, हा, हा। ये छोरान काई वेगो तो कोण देख? देख क लागो। साधू केला क बाई एक गिलास पाणी ला। ला क लागो। हा? हा, हा। आणि थोडसे अंगारा ला। ला। एक गिलास दूध ला क लागो। हा, हा। आणि थोडसे अंगारा ला। वा, वा। हा? हा। एक उदबत्ती बाळी याडी खाई खाई ती। हा, हा। एक गिलास भरन दूध धाटो जान बाप लायो। वा, वा, वा। हा? हा, हा। दूध लेन दो। लेन दो। दरसेक राग फुकार नाको। वा। आणि साधू हा, हा। बापेन को। को। बा। हा। ई तू पिल के लागो। तार छोरा के लागो, सुदो वे जावच के लागो। तू मर जायची। हा, तार छोरा जीवत वे जावच के लागो। तार छोरा बच जावच। वा, वा। डोकरा केला। हा, हा। आंग होळी आरीच। आरीच। जरा खान नाचू केरो तो। हा, हा। धुंडा तोडू केरो तो। केरो तो के लागो। ओर याडीर वणान जीव छ के लागो, ओर याडी साम जाय। ओर याडी साम जाय देखला। गिलास डोकरी साम गो। वा। डोकरी। हा, हा। गिलासेन हातेम ले आईनी। ले रे। याडी याडी केला। हा, हा। आंग तीज आरीच। वा। जरा खान रमती, कुदती। हा, हा। हा? वा, वा। नवे नवे कपडा पेरती। पेरती के लागो। हा? हा, हा। ओर बीर केला, वणान ओर जीव छ। हाव, ओर सामू जाय के लागो। बीरे साम जाय। वा, वा। बीर केला हो। हाव। तू वणान आचो छी। हा, हा। मन जरा खान खराब मळ जाय। खराब मळ जाय तार पेक्षा। गिलास कोनी पीती। हा, हा। साधू केला बाई। वा, वा, वा। ई गिलास म पिलू छु। पिलू छु, म मर जाऊच के लागो। म मर जाऊ छु। तार छोरा जीवत वे जावच। तार छोरा बच जावच। वा, वा। तिन्ही वेन पगेम पडगे। हा, हा। केर पगेम पडगे? हाव, याडी बापेरन तर। साधूर पगेम पडगे। वा, वा। हा? हा, हा। जना साधू कच। हा। देखो कला तू। हो। तार याडी बापेर जीव। कतराक छ जको। कतराक छ? हा, हा। हा? वा, वा, वा। जना वो केरे बापू। हाव। ई गिलास तू पील। पील। साधू पील, साधू मर जाव। मर जाव। हा? हा। करतानी कोणी नाही कोणाचे. जाणे हे एकट्याचे. जाणे हे एकट्याचे. वा, वा, वा। एकलेन आणवानी। एकलेन जाणू लागच। हा बा। वा, वा, वा। तोला गोळ्या पाळो, कोणा पोसरे बगाडिया। नवनाथ भाऊ बबन जाधव, हे हमार भाई सामती 101 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। अर्जुन भाऊ हीरामन राठोड, हे हमार भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा? हा, हा। बादारे माई वेदती अगाई वेदती। ए वा भाई वा। हा? वा, वा। करतानी केर छ? हा। भातारे माई वेती ती एक आळी। आळी। कुणसो योगी पराय वन पाणी। पाणी। तोन कुण पाळो, कुण पोसो रे पराणिया? कुण भोगो सकरात? छोरी ढाबलेम बोली। बोली, बोली। काई कळो? हा, हा। काई की छोरी? काई की? हा? वा, वा। आए। हा। आए। हा। मस्त भाई बेन चोत। ए याडी। कुण पाळो, कुण पोसो? कुण भोगो सकरात? हा? हा। पण छोरी की। की, की। नाम केर लीधी? केर लीधी? हा? वा, वा। आए। वा, वा। आया। सासू भोगी सकरा। हा। हा? हा, हा। करतानी केर छा। जीवन बार बार मिळालो छेनी, ये सासू छेनी। छेनी। ये सासूच काई? कुणसीच बदल। ये बोडी छेनी। हा, ये तो आचीच माई। ये आची छ। हा, हा। हा? श्याम की याडी छो। हा बा। वा। पछ? ये श्याम की याडी। हा। ये जेता भाया। हा बा। हा। पछ? ओ परल बदू नाय। बदू नाय। हा, हा। वर परल? वसंतराव नाय। हा, व। वसंतराव नाय। बारेर पर गाय। हा, व। ये बेटे जकोण हनुमान। हा। कुणस? ये तांडेर बार बेटे जकोण हनुमान। तांडेर बार बेटे जकोण हनुमान छ काई? तांडेर बार रच हनुमान काई? तांडेम रच। हा? वा, वा। करतानी केर छा? हा, हो का? हा? वा, वा। ए घरे माई छ जाणे घरे खराब झाला। ओ जाणे घरे खराब झाला। घरे माई झगडे लगाड झाला। जाणे घरे खराब झाला। घरे माई झगडे लगाड झाला। हा? छो घणी घणी खराब छ रे। घरे माई झगडो लगाई छ। घरे माई झगडो लगाव छ। वा, वा। हा? छो मनक्या घण बेकार। छो मनक्या घण बेकार। वा, वा। अतरा भला मनक्या बेटे। हा, हा। हा? भक्कम छ। यम फक्त छोच मनक्या खराब छ। दुसऱ्याची याडी। हा? तुळशीच। काई? बरोबर बोलेस। का? कधी आली आई टेकडा काकडीर गाम छ। काई एक गोपच। अतरा भले मनक्या कोण केरी, छोच का केरी छी? अतरा भले मनक्या छोच मनक्या खराब छ। वा। अन अतरी बाई माई छोच बाई खराब छ। वा, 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 पतलाव चालू। का? छो बाई, छो मनक्या कुणसे को? हा? हा। करतानी केर छा? हा, का? जे छो मनक्या छ। हा, हा। काम क्रोध देवर मोठा। हा? काम क्रोध देवर याड मोठा। राम हाय। काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार। हा, हा। हा? हा। आणि ये छो मनक्या छ। मग काई ये मनक्यान कोनी केरी? हा? छो मनक्या। वैसे? हा। आवा। हा, हा। वो छो मनक्या घणे पुचर छ। पुचर छ, छो बाई घणी खराब छ। हावा। आशा बहन आशा नणद वोरी। ये काई झगडो लगायवाळी थोडी छ। हा। हा? हा, हा। ये तो एक घर चलायवाळी छ। अच्छा, अच्छा। एके मुठीम घर चलायवाळी छ। हा, हा। हा? हा। भिया जर बिगडरो विया, हा, हा। वोन सदारेवाळी छ। अच्छा, अच्छा। हा? विचार छेनी। पण वो हा। आशा मनाशा वासना तृष्णा, हा, हा। कल्पना भूली आणि भ्रांती। वा, वा। ये छो भेना। हा, हा। काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार। अहंकार। ये छो भाई। वा, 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 वा। हा? हा। पछ? हा, हा। एंदूर घरेर माई मेळ छेनी। छेनी, छेनी। घरेर माई मेळ छेनी। अमावस्या सारेच मारे। भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दिने माई धन्यवाद। क्षमाबाई भीमराव चव्हाण, ये हमार भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट दिने माई धन्यवाद। संतराम नामदेव चव्हाण, ए भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट दिने माई धन्यवाद। उत्तम भाऊ चंदू चव्हाण, ये हमार भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट दिने माई धन्यवाद, धन्यवाद। हा, करतानी केर छ। हा, हा। ये घरेर माई आवडा लोक छ। वा, वा, वा। हा? हा, हा। अहम भाव नामेर ससरो छ। अन रोज शिवीगाळ कर। वा, वा, वा। रोज शिवीगाळ करच। शिवीगाळ करच। वा, वा, वा। हा? हा, हा। करतानी केर छ। आवो का? अच्छे भाई घरे हा? वा, वा। अतरा लोक बेकार छ घरेर माई। करतानी घर सदररो कोनी। कोनी, कोनी। ई घर सदररोच कोनी। हावा। हा। ये घरेर माई, वा, एक गावडी छ। हा, हा। उठ रे मनिया निंदे म, केर मचलो देहे गामे म। पाच रंगेरे तांडे म, तीन नायका स्वतः गर्मी म। छ रे रंगारा तांडे म। पण लोवडी रंगच फुकटे म। पण लोवडी रंगच फुकटे म। वा, वा। रंगीलो मनिया हुसळ वोर गावडी। गावडी। एके पगेती हिंडत भिया फावडी। वा, वा, वा। वाड कुदन लेदारी तांडे म। हा। केर मचलो देहे गामे म। हा? वा, वा, वा। पाच रंगेरे तांडे म, तीन नायका स्वतः गर्मी म। छ रे रंगारा तांडे म। लोवडी रंगच फुकटे म। सावध वेगी अंबोली रे माई मा। सावध वेगी मोठी ए बाई मा। सतगुरुरी भेटी। सतगुरुरी भेटी। वा, वा, वा। सतगुरु वाचूनी सापडे ना सोय। रवे ते पाय आधी आधी। हा। पछ? वा, वा। जीवनान। हा, हा। एक डोकरी काई कीधी? काई कीधी? डोकरा मरगो। हा, हा। डोकरा मरगो। मरगो। अन डोकरी रोव। वा, वा, वा। हा? हा। डोकरी रोव। कळ कळ करन रोव। हा, हा। हा? वा, ढावलो कर। ढावलो कर। हाव, डोकरा मरण पडो वेरो। डोकरा मरण पडो वेरो। ढावलो किदी। लोक काई किदे? हा, हा। आंघोळी करा दिने। वा। हा? हा, हा। आंघोळी करा दिने। हाव। अन डोकरान हानू बसार दिने। वा, वा। अवन काई बेस तोय नी लागती। हा, हा। जना एक मनक्या काई किदो? काई किदो? लकडीर बेळ पाटी लायो। गदडीन लगा दिनो। हा, हा। डोकरान बसार दिनो। वा। डोकरी ढावलो नाना तरार कर। कर, कर। हा? हा, हा। साहेबा। हा? काई कहू? साहेबा। साहेबा। हा? खरिया मुंडी लातो तो। लातो तो। दोई जणा वेन मळन खाते ते। हडका हडका तू खातो तो, नरमी नरमी मन देतो तो। हा। आपण खराय। हा, हा। डोकरी कळकळीती रो। रो। आजी। हा। साहेबा। हा। तार बेटेर मनका कोण लेगो? लेगो। अब डोकरी रोवती रोवती जान डोकरार पगेम पडी। पडी। पडतेच बरोबर लागती काई शिबी धाटी। आहा। अन वर गदडी हेटेर छेनी काई लकडी निसटगी। लकडी निसटेर वेळा। लकडी निसटेर वेळा। अन डोकरा अन डोकरी पडेर वेळा एकच वेळ। डोकरी हेट रोरी। आहा। अन डोकरा उंदो ऊपर पडगो। वा। डोकरी आसो धाटी घरेर माई। आहा। हा? वा, वा। याडी मरगी एक लागो। हा, हा। डोकरा जीवतो वेगो काई? हाव, न ले जाव क लागो। हा? वा, वा, वा। करतानी केर छ? हाव। एक वेळा चलो गो तो मनक्या? मळेनी। हा? हा, हा। सांभळी कोनी काई? वा, वा, सांभळी नी। हा? हा। पछ? हा। जीवतेपणे। बोली कोनी के लागो। बोली कोनी के लागो। जीवतेपणे मा बोली कोनी। बोली कोनी। मरे तेरवी करेन काई फायदो बाई? अरे आप केरी छी मन ढूंढन ला। हा, हा, आप कतेती लावा बळगी नी? कतेती काई विये तो। हा, हा। जंगले मा झाडी मा। कसेन बेटे छा? हा? बळन राख वेगे। राख वेगे। आप कतेती लावा? हा, बा। कंती गमा दिनी ना, आप लाव कर ढूंढन। हा। हा। कंती गमा नाका छा। वा, वा। अन बाद में ढूंढाय वाळो छेनी। छेनी, छेनी। हा? हा, मळच काई? हा, बा। हा। मळे वाळ छेनी। छेनी, छेनी। करताना जीवन अशा प्रकारे छ। हा, सावध वेगी बाई, ये। सावध वेगी। वा, वा। बाई बेटी वेरी आंगोळीन। आंगोळीन। सात समुद्रेरो पाणी आटाना। आटाना। तोन कुण बळायो जग जेठी ए बाई मा? सतगुरुरी बेटी। करताना मारो हिरामन भाऊ चंदू राठोड। वेरी आंगोळीन। आंगोळीन। सात समुद्रेर पाणी आटाना। आटाना। एन कुण बळायो जग जेठी ए बाई मा? सतगुरुरी बेटी। सतगुरुरी बेटी। वा, वा। हा? हा। करतानी केर छ। हाव। एक बिसलरी लावून वर बुड कतरन लाव जना दिवर छू। ए सावध वेगी। घसी साबण ओरडी लेना। हा, हा। त्रिभुवने लोडी ओढना। हा। हा? ई सारी जगेरी जग ज्योती ए बाई मा। सतगुरुरी बेटी। सतगुरुरी बेटी। वा, वा। हा? हा। सावध वेगी मोठी ए बाई मा। सतगुरुरी बेटी। हा? वा, वा। मेरू पर्वत पाट में बेना। मेरू पर्वत पाट बेसेना। वा, वा। धरतीरो ढाबळो। हा। कडेना। कडेना। ई सारी जगेरी जग ज्योती ए बाई मा। सतगुरुरी बेटी। हा? वा, वा। सतगुरुरी बेटी। वा, वा, वा। हा? हा, हा। ब्रह्म विष्णु रे मोळ गुपना। हा? वा, वा। ब्रह्म विष्णु री मूळ गुफना। गुफना। चांदारो टिको कपाळेना। कपाळेना। एन कोण बळायो जग जेठी ए बाई मा? सतगुरुरी बेटी। सतगुरुरी बेटी। वा, वा। करतानी केर छ। हा, हा। अनंत उपकार छ भगवंतेरो। छ, छ। हा? हा। घडी वाणीती का टाळो खागो ज्ञानी भाई रे। कुण समाळ करिय तारो? कुण समाळ करिय तारो? वा, वा, वा। जीवन बार बार मळे आलो छेनी। छेनी, छेनी। लक्ष 84 गिरके मैंने अवचित नर्तन पाया। दो दिन गए सटर पटर में, फिर 84 आया। 84 योनी छ। लक्ष लगान देख लागो। हा? वा, वा। पछा? हा, हा। करतानी आ त्रिवेली जागेर काई काम छेनी। छेनी, छेनी। हा? वा, वा। किवाळो राम चव्हाण आचो वधारोच करतानी 21 रुपया सप्रेम दिनो। परमेश्वर वाल्मिक चव्हाण, ये हमारे राम चव्हाण है ना, 21 रुपया सप्रेम दिनो, धन्यवाद। अर्जुन चव्हाण, ए भाऊ समुती 51 रुपया। नामदेव भाऊ चव्हाण, ए भाऊ समुती 51 रुपया। अंबादास नंदू राठोड, ए हमार भाई समुती 51 रुपया। प्रकाश भाऊ अंबादास राठोड, ए हमार भाई समुती 51 रुपया। विष्णु चव्हाण, ए भाऊ समुती 21 रुपया सप्रेम भेट देवाय। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। रुपया कतरा चापच? हा, 20। 1 रुपया का? वा, वा। हा, 1 रुपया। मरेती तो जन्मेस। हा। वा, वा। तो जन्मेल। वा, वा, वा। हा? हा, वा। कथानी केर छे। हा, हा, हा। कतरा रुपयार काम छे? 1 रुपया। 1 रुपया। हा। ज्यादा काईच काम छेनी। छेनी, छेनी। हा? वा, वा, वा। पदरे लार छूटच, वही वरच रे जावच। रे जावच भाई। मुट्ठी बांध के आया रो हाथ पसारे जाएगा। क्या लेकर आए जगत में, क्या लेकर जाएगा? हा। हा। कस? वा, वा। तांडेर नायकेन कतरी पगार छ? कतरी छ? हा? कतरी? तांडेर नायकेन दसेक हजार पगार? छेनी। पाचेक हजार? छेनी। तर तांडेर नायकेन पगार कतरी? अहो, फक्त 1 रुपया। फक्त 1 रुपया। हा। 1 रुपया नायक। हा, हा। ओर लार कारभारी। वा, वा। नायकन कारभारी म्हणजे काई? काई? ये जुने जमाने राजा आणि प्रधान। प्रधान। हा? वा, वा। नायकन कारभारी। हा, हा। राजा आणि प्रधान। पण नायकी के माई? गोरमाटी माई। कारभारी। गोरमाटी माई। मळाव। गोरमाटी माई। नसाम। गोरमाटी माई। झुलार। गोरमाटी माई। आचकी। आचकी। गोरमाटी माई। सळोई गोरमाटी माई। सळोई गोरमाटी। हा, हा। भले आटो घोटन, सुको आटो घोटते रिया। ओर नाम छ सळोई, सळोई सदरे देनी सळोई। हा। हारी गडबड कर सळोई। हा। हा। वा। ओर नाम सळोई। सळोई। वो कुणसी समाजेम छे? छे, छे। हा? सळोई वस्तू। हा वा। कुणसी समाजे नावच काई? आहे नी। आहे नी, फक्त गोरमाटी। हा वा। करतानी। वा, वा। सळोई आवी सळोई। सळोई मेडिकल म्हणून। ठीक आहे, आवी सळोई। हा? वा, वा। हा दे। हा। आणि दनच छ वर। हा। पाणी बी गरज छ। छ बाई गरज। आपण आजच मत करन की कुपरन बी। कसे खाय, काई खाया? काई खाया? पाणी नाही तर आपण कोण बुलाय? हा? हा। पण वा। वर भुला गेली रे। उठ सळोई आवगी। निधनेर सफर छ। छ, छ, छ। जन्मेन आयचा तो मरण छ। आपण बी मरेवाळ चाले। हा। जन्मेन आयचा तो, हा, मरण छ, फक्त ई चादर बदलारो छ। हा। जेर जको ले जायवाळो छ। वा, वा। करतानी बोलता बोलता शब्देरे शब्द वे जाय। हा। तुम्हार बेटी करतानी, भेन करतानी माफ करियो। अशी विनंती करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छ। मग कधी वारी बोलीस, मन काही कोण किती अंतर काही लकडा लेन बेटो तो का? हान छेनी बाई हो। अब तुम्हारी छ मोठी मोठी लक्झरी। हा। मारो छ तीन चाकी रिक्षा। हमारी म्हणजे कोण कोण छ आता? संदीप महाराज कोण कोण छ? संदीप महाराज प्रभाती साहेब आहे बिचारो, एखादी फेरी काढून स्वतः आहे हो। हानूच काही। मग दुरेर मन क्या छ? हा। करतानी केर छ। सेवा भाया बुलायो। तो मारू सगुणा मायले। लजा रखाड मेरी माया। हा। ए याडी सगुणी मा जोक लागो। निर्गुणेम कथा देखेवाळ। निर्गुणेम कथा देखेवाळ छा। हा। गोरमाटी समाजेर माई असो संत जन्मेन लाई। लाई, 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 लाई। ओर नामे नामे वाळ छेनी। छेनी वे। असो संत बार बार मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। जेन सेवा भाया कच। वा, वा। अनेक कार्य कोनी। अनेक कार्य करन लोगो, एकच कार्य कोनी। हा। करतानी के। हा। भीमा रे। भीमा रे, अरे सेवाला। ए परमेश्वरा, गोरमाटी तारो आधार लागेवाळो छ रे। वा, वा, वा। का तो आंगळा पेरे थाप तारा हातेर छ। हा। बाजा केरे हातेर छ गोरमाटी। ओ गावडी चरायवाळेर छ रे। ओ गावडी चरायवाळेर छ। हा। सेवा भाया गोरमाटीन वळण लगायो। वा। सेवा भाया। गोरमाटीन वळण। वळण लगायो। भीमारो लाल, अरे सेवलजी। जल्दी चाल। जल्दी चाल। वा, वा। हा। हा। ए भीमा घरा। ए भीमा घरे जन्माली रे। आणि मायार भक्ती कीदे। तू कर नाथे मालामाल। अरे सेवलजी जल्दी चाल। ए परमेश्वरा, तारे सिवा कार्य सफल वेवाळ छेनी रे। वा, वा। हा, जे सेवा भाया कछ। हा। हा, एकच कार्य कोनी। वा, वा। अनेक कार्य करन चलो गो। चलो गो, चलो गो। हा, तारे सिवा कार्य सफल वेवाळो छेनी। छेनी, छेनी। वतराज कोनी। हा। ए 11 वर्ष। 11 वर्षेर उमरे माई। बापेर लकडी लीधो हाते माई। तू कर नाको मालामाल। अरे सेवलजी जल्दी चाल। अरे सेवलजी जल्दी चाल। वा, वा। इधर सफर छ। छ, छ। आज खावचा, सवारेर भरोसो छेनी। सवार की वार कोण देखो बाई, श्वास लाता थोडा तो डबल लाता, कोण लाता? वाळ छेनी, जन्म बार बार मळेवाळो छेनी। मळेनी, मळे। मोत ले जावच। हा। ई नक्की छ। हा। ले जावच। ले जावच। जेर जको ले जायवाळो छ। हा। करताई के। हा। हा। असे। अशी वेळ पुन्हा मळेनी रे पराणिया। तोन का मोत कळेनी। तोन का मोत कळेनी। हा? जेर जको ले जायवाळो छ रे। पचा? उसना छई। अतरा भला आरो तरी तरी किची जी दुख रोज करन। हा? हा? फुगा नाही जीवन छ। फुगा नाही जीवन छ। करा फुट जाय के तू आयवाळ छे। काई काई दुखेवर पतो छे। तसोच छ अब। आव। आव। दोई। हा? काई काई दुखिया? आव। हा, हा। आता बकडा दुखरो तुला मग आपकत मग। हा? करताळी केरच। वा, वा, वा। बार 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 छेनी। हा, वा। हा। सारी व्यर्थ जायवाळो छ, झुटो पसारो छ। वा, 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 वा। कामी छेनी, आते रात रे जावच। संत के, हा। मटीरो पुतळा जाय मटीर माई। कर मेहनत नरदेह खेती। कर मेहनत नरदेह खेती माई, नरदेह खेती छ। ते माई उदीम कर। सजो बेटा बघा यारी थाव। आचो पीक देवाळ छ। देवाळ छ, देवाळ। एकदा धुळे माई भरती वे जायवाळ छा बापू चलो गो। हा बा। आपण बी जायवाळ छा। जायवाळ। पण गते गते ती जावा। हा बा। जीवन बार बार मळेवाळो छेनी रे। वा, वा, वा। आज खावचा, सवारे भरोसो छेनी। भरोसो छेनी। हा। एकदम चले जायवाळ छा। मटीरो पुतळा जाय मटीमा। कर मेहनत नरदेह खेतीमा। हा। आव, जेर जको ले जायवाळो छ। हा। ओर दोरी वेगळी छ। कना झटको मारिये खेतू आयवाळ छेनी। आयनी, आयनी। करताणी वतराज कोनी। तन काळेरो, धन कुबेरेरो, आत काई छेनी। तारो न मारो। एक दन चले जायवाळ छा। हा। आत्मा अमर छ, मरावे परी। कीर्ती रूपी उरावे। आत्मा अमर छ। हा। एक दन चले जायवाळ छा, अंगारे बळ जान। हा। राख वे जायवाळ छा। वा, वा, वा। हा। अच्छा। हा। सध्यार घडी रे ठीक छा। सध्यार घडी छा मस्त। बढिया दन बढिया। बढिया दन बढिया। हा वा। बढिया दन बढिया। ओके। आया जना जायवाळ छा। तमारा नंबर मारो लागे नी। तार लागे नी याडी। तुझं, हा? शेण खाई जना ले जायवाळ छी। हा। जायवाळ छी, तार कसे नंबर लागे? वा। कसारी केस। हा। सेवा भाया अनेक कार्य कीधो। कीधो, कीधो। जगदंबा याडी भक्ती कीधो, शक्ती दिनी। हा। आज जगेर माई नाम अंबर करनाकी। वा, वा। आज जगदंबा याडी वर सातेर माई छ। सात छ। सोबतेर माई छ। हा। सकाळी छोड छेनी। हा। सेवा भाया। हा। सोबतेर माई छ। वा, वा। जना दी दनेर सफर छ रे, काई छेनी, आज अवश्य चले जायवाळ छा। हा, वा। करतानी के। हा। ए चले बापुरी गाडी। सारी चीज मळ जाय, पण याडी बाप मळेवाळ छेनी। मळे। एक बाप कच जेन याडी कच। हा। याडी एक मायार सागर छ, याडी कल्पतरू छ। वा, वा। बाल बच्चा कसो वे तो प्रेम सारको देवाळ याडी बाप छ। अच्छा, अच्छा। ओ जर चले गे। हा। दुबार मळेवाळ छेनी रे। छेनी, छेनी। मळच काई? हा। करतानी के, बाबे सरीको बाप मळेनी, याडी सरीकी याडी। बापे सरीको बाप मळेनी, याडी सरीकी याडी ये। 9 महिना 9 दन पेटेम रखाडी ये। खादो कोनी बाटी। मुंडेम कोळ छोडी। मारी याडी ये, तारो जन्मी फिटेनी उपकार। वा, वा, वा। वंदुर उपकार फिटेवाळ छेनी। नानक्यापणे माई वळण लगायवाळ याडी बाप छ रे। वा, वा, वा। प्रेम सारको रेवा। हा। याडी बाप छ। छा, छा। स्वतः कोनी खादी तो चुरन खराई। खराई रे, खराई। नानक्यापणे माई वळण लगायवाळ याडी छ रे। छा, छा। बेटा कसोई रे ना। हा, वा। प्रेम सारको दिनी, दूजो भाव कोनी किदी। वा, वा, वा। याडी काई किदी? काई ना? 9 महिना 9 महिना 9 दन। नऊ नाडीरो दूध पराई, हा। गळे उसेती लाड कराई, मारी याडी ये तारो। जन्मी फिटेनी उपकार। जन्मी फिटेनी उपकार, वंदुर उपकार फिटेवाळ छेनी। तीन भजन असे बोली तो मन दवाखाना ले जाऊंगा। हा। केलं। दुसरो। हा, मामा। याडी पण बड गायवाळो। नंबर की तो तुम सोनी लारडे। हा, हा। याडी देखे तो। आमचा देवला। अच्छा। मार छोरा काळजी छ। हा। बाबा सरी गो, हो, नानक्याती मोठो तोन बणाई। हा। आंगळी पकडतानी, हा, चालणो शिकाई। मारी याडी ये। दुनिया नाम बढाई। अच्छा। वेगो मारवा भजन। भाई आणि बेटा कसे रा? कसे रा? याडी सारू ठेट नंदीम जा। हाव। कसं? कत? वशी नालाम कुदत हो। कुदत, कुदत प्रेम रच नी। भाई भेनेरो प्रेम काई सोपा छ? केमेले कोनी की? संत के प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। हा। प्रेम हाती जगाचा विसावा। वा, वा। भाई भेनेरो प्रेम कसो? कसो होता? हा। भेने सारू कडून लागत हो। भेनी वसनी, भेनन भाई कसे जो? मार बाईर हात मोठे पण आवडत जास्त। उभो रोचन तू का काळची बस? हा, मग बापे चू याडी। करतानी केच। हा। अते ताणी कार्यक्रम बोली, महाराज लीलाबाईच। वा। कार्यक्रम करवाळ छो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।